गाँव सुरता, बाद में सुरता आथे बेटा भी सुरता। छत्तीसगढ़। से। लइका मन के पढ़ाई लिखाई में लगाथन। अच्छा। घर खर्चा करथन, घर खर्चा चलाथन। हम तो उधर ही। अरे पापैरी के धान। राम संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, आज फिर से आए हूँ मरेंगा के बीच और ये जगह संगवारी हो अभी हाजिरी वाजिरी लेवई चलत हे और आप मन ब्लॉग में बने रहो, अभी आप मन ला कुछ कुछ देखे बर मिलही। तो देख सकते हो ये जगह टप बेचैया भी आए हे और भीड़ ला देख सकते हो कितना भीड़ है, सब हाजिरी लेवई चलत हे। और ये तीरन सब झन वो झूलना झूलना झूलत हे। और एमे संगवारी पासा खेलत हे, अभी नजदीक देखाहूँ पासा, ओती सब जावत हे बहले छाय मन में, काबर कि एक ठन बरगद के पेड़ है लेकिन पब्लिक ज़्यादा है। त कतेक गोदी खनथो दाई? हमन ह एक गोदी, दू गोदी, तीन गोदी खनथन, छह झन रहिथन। अच्छा, छह झन रथो? हाँ, छह झन रहिथन। अउ ऊपर पूरा तरिया के ऊपर चढ़ात? पूरा ऊपर तक चढ़ाथन भाई, पूरा। अच्छा। देखना पसीना में थपथपा जाथन, एकदम परेशानी हो। अउ पानी वानी के दिक्कत नहीं हे ती? हाँ, हेवा पियाथे, पानी वानी लानथे बहिनी मन ह। अच्छा, लाथे। हाँ। अउ ए दरी कोन ला जितात हो, भाजपा की कांग्रेस? बताओ तुम मन, आप मन। अच्छा। बताओ। कुछ कहीं गाओ। हाँ। का गाना गाओ? छत्तीसगढ़ वाला गाओ। हाँ, छत्तीसगढ़ी गा। छइहां भुइयां ले छोड़ जवैया, तैं, ये वाला गाओ। हाँ, हाँ, ले गा ना, ले ना। हाँ, वो वाला गाना था। ले गा। बता ले, पहले सुन, बता। पैरी के ना महानदी हे अपार, इंद्रावती ह पावत नी मैया, महाना, हाँ, हाँ, भुला गाँव सुरता, बाद में सुरता आथे बेटा भी सुरता नहीं। ले से काटो, इसने छत्तीसगढ़ी गा। हाँ। हाँ। गोदी में टाइम पास खेले बर गोदी जगह तिरी पासा खेलत हे। अउ सब झन पूरा छाया में बैठे हे। एकर सेती किथों, गोदी खने बर सब आथो, के ठक पेड़ ला। अरे पापैरी के धान, महानदी हे अपार, इंद्रावती ह पखारे तोर पैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ भुइयां, महूं पांव परंव तोर भुइयां। से। कतेक अकन गोदी खनथो सबो झन? अपन अपन गोदी ल बताओ। हमन तीन गोदी, कोनो दो गोदी, कोनो एक गोदी, अइसे खनथे। अच्छा। भैया। अउ महतारी वंदन योजना मिलथे न नी मिले? हाँ, मिलथे। त 1000 मिली त का कर लेहो? हैं? गैस भरवाथो? अच्छा, गैस भरवाथो। गोदी में आए बर रहिथे त जल्दी जल्दी होथे ना, हाँ। खाना बना। अच्छा, अउ गोदी के पैसा का कर लेथो? हमन लइका मन के पढ़ाई लिखाई में लगाथन। अच्छा। घर खर्चा करथन, घर खर्चा चलाथन। हम तो उधर ही गैस भरा हाँ। अच्छा। लेकिन गैस बड़ महंगा कर दे, कम करे ल किबे गैस। अच्छा। के। एकदम महंगा, जब उतना पैसा देवत, उतने गैस में जावत, त का मतलब हमन ला पैसा देथे, गैस भराथन 1000 अउ गड्ढा भी अब्बड़ लेथे, एकदम दई गर्मी में मरत हन। नौ टप्पा चालू है। संगवारी हो, आज के व्लॉग इंचे तक है। मया दुलार बनाहू और लाइक शेयर सब्सक्राइब करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।